बदीन कोर्ट में निकाह कयो आहे, जंहिंजा निकाहनामो इहा आहे। ऐं उन खां पोइ असां सिंध हाई कोर्ट में सजोट कई आहे ऐं उनजा वीह आहिनि। ऐं उनजे बावजूद बि मुंहिंजो वालिद ऐं उनजा ॿिया जेके बि रिश्ते वारा आहिनि असांखे तंग पिया कनि ऐं असांजे कोर्ट जी तौहीन पिया कनि। ऐं उन्हनि कोर्ट जे फ़ैसिले खां बावजूद असांजे मुंहिंजे मुड़ुस जे भाणेजनि ऐं उनजे भाइरनि ते कूड़ा केस करे रहिया आहिनि। मुंहिंजो नानो अब्दुल सत्तार लगारी ऐं उबावड़े मां उन सां मुंहिंजे पीउ सां मुंहिंजे वालिद सां मुलवस आहे। ऐं मुंहिंजा चाचा आहिनि अब्दुल्ला लगारी ऐं अली अहमद लगारी, अब्दुल मजीद लगारी ऐं ॿिया जेके बि उनजा आहिनि, गुलाम मुस्तफ़ा लगारी ऐं माशूक लगारी जेको हैदराबाद में मुंशी आहे। ऐं उहो बि असांजे कूड़ा केस करे रहियो आहे ऐं कूड़ियूं एफआईआरूं कटे रहियो आहे। मुंहिंजे मुड़ुस जे ॿाहिरि मुंहिंजे मुड़ुस जे भाणेजनि ते ऐं 5 केस उन्हनि कूड़ा कया आहिनि ऐं मूंखे मारण जूं धमकियूं पिया ॾियनि। टिनि जाम में उन केस कयो आहे, कूड़ी एफआईआर कटी आहे मुंहिंजे मुड़ुस जे भाणेजनि ते ऐं मुंहिंजे जेके बि सहुरा आहिनि, मुंहिंजे मुड़ुस जा जेके बि रिश्ते वारा आहिनि उन्हनि ते कूड़ा केस करे रहिया आहिनि। ऐं महिरबानी करे असां सां इंसाफ़ कयो वञे। अगरि असां सां इंसाफ़ न कयो वञे, जेके बि अहदार जेके बि आहिनि अला अख्तियार आहिनि, IG सिंध आहे, वज़ीर आज़म इमरान ख़ान आहे, जेके बि आहिनि उन्हनि से मुंहिंजी अपील आहे त असां सां इंसाफ़ कयो वञे। ऐं मूंखे मारण जूं धमकियूं पिया ॾियनि। असांखे उन्हनि माण्हुनि मां जान जो ख़तरो आहे। अगरि असां सां इंसाफ़ न थियो त असां ख़ुदकशी करे पंहिंजे पाण खे मारे छॾींदासीं। ऐं उन्हनि जा ज़िम्मेवार इहे आहिनि जेके बि आहिनि, जिन्हनि खे मुंहिंजी अपील आहे। IG सिंध आहे, वज़ीर आज़म आहे, चीफ जस्टिस आहे ऐं उनजा ज़िम्मेवार। अदालत में परणो कंदड़ टंडो गुलाम हैदर जे रहवासी जोड़े जो कराची में एहतजाज, ज़िंदगी बचाइण जी अपील। ख़बर मूजिब अदालत में प्यार जो परणो कंदड़ टंडो मोहम्मद ख़ान ज़िले जो टंडो गुलाम हैदर जे गुल मोहम्मद ॻोठ जे रहवासी जोड़े नारी कौसर धीअ गुलाम अली नौजवान अब्दुल हुसैन लगारी कराची पहुची मलिर नेशनल प्रेस क्लब जे सहाफ़िन अॻियां एहतजाज बाद प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चयो आहे त असां 7/7/2018 ते बदीन जी अदालत में परणो कयो आहे। उन ॾींहं खां असांजो जीअण जंजाल आहे। असां ज़िंदगी बचाइण लाइ दरबदर। हिननि चयो असां ज़िंदगी बचाइण लाइ दरबदर आहियूं। हिननि चयो त माइट अब्दुल सत्तार, गुलाम अली, गुलाब अब्दुल्ला, अली अहमद, गुलाम अकबर, मोहम्मद ख़ान लगारी ऐं ॿियनि असांजे अॻवान जा कूड़ा केस दाख़िल कराए जीअण जंजाल करे छॾियो। नारी कौसर चयो त 164 जो बयान ॾिनो आहे। बासर ऐं पुलिस मुंहिंजे मुड़ुस ऐं उन जे ख़िलाफ़ केस दाख़िल कया आहिनि। हिन चयो त असां जहिड़े बि हाल में आहियूं, पंहिंजी ज़िंदगी में ख़ुशि आहियूं। हिन चयो त असां अदालत ऐं सरकार खां ज़िंदगी जी तहफ़ुज़ ऐं इंसाफ़ जो मुतालिबो कयूं था। बाग़ी सागर पवार, सोच TV, कराची।